सवल सिंह चौहान मोरे बबुआ, सवल सिंह चौहान। सवल सिंह चौहान मोरे रामा, सवल सिंह चौहान। श्री कृष्ण चंद्र के भजन करो रे, मानुष तन सोना बार बार नहीं आए। श्री कृष्ण चंद्र के भजन करो रे, मानुष तन सोना बार बार नहीं आए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बड़े खुशी की बात है कि आप मन के ये पावन ग्राम में ये सुंदर आयोजन रखे गए हैं, जेमे आप मन के द्वारा हमर सुर सुरभि पंडवानी मंडली, ग्राम मड़ेली, विकासखंड छुरा, हमू मन ला आप मन के द्वारा निमंत्रण मिले हे, तेकर बर मैं सबले पहले आप मन के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। काबर कि आप मन के इच्छा से, आप मन के ही कृपा से आज आप मन के बीच में, आप मन के ग्राम में हमन भगवान श्री कृष्ण चंद्र के कथा ला कहे बर खड़े हन। वैसे तो मैं कोई ज्ञानी ना हों दाई ददा हो, मोर पास में कोई ज्ञान नहीं है, फिर भी आप मन के बीच में आज मैं बहुत बड़ी ग्रंथ के कथा ला कहे बर जावत हूँ। आज आप मन के बीच में मैं भीष्म पर्व के कथा ला कहे बर जावत हूँ, जेमे बर्बरीक के मोक्ष कैसे होथे, तेला मैं आप मन के बीच में बताहूँ। अब यदि मोर कथा में कोई त्रुटि हो जाही, मोर वाणी में कोई त्रुटि हो जाही, तो दोनों हाथ जोड़ के मैं आप मन से निवेदन करत हूँ कि मोर गलती ला पकड़ के जरूर मोला बताए के कोशिश करहू, जरूर मोला सिखाए के कोशिश करहू, ताकि आप मन के बताए ले मैं अपन सुधार करहूँ, अपन त्रुटि के सुधार करहूँ। अउ जतना इहाँ बैठे हे, जतना मोर ले बड़े बुजुर्ग अउ सियान सकलाए हे, ते मन ला मोर डहर ले अउ मोर सुर सुरभि पंडवानी मंडली के डहर ले दोनों हाथ जोड़ के सादर प्रणाम हे, सत सत नमन हे अउ सादर जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। आजा सन्ना ना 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 ना, आजा। मोरे बंसी बजैया ना बनत हवा। मोरे बंसी बजैया ना सुमरत हवा बाजी। मोर भरे सभा में आजा। ये महाभारत के कथा सुनाएगा। गुरु वैशंपायन मुनि बोले काजी। नानी, हाँ। गुरु वैशंपायन मुनि, हाँ। यमुना नदी के किनारे में वाह भैया। राजा जनमेजय ला महाभारत के सुंदर कथा सुनावत हे। वाह भैया। अउ का कथे? का कथे जी? कथे बेटा, आओ। ये कथा ला तैं ध्यान लगा के सुन ले। ये कथा सुने से, हाँ। कतको पाप उतर जथे। हाँ। ये पाप के नाश हो जथे। ए नानी। हाँ। राजा जनमेजय बैठ के कथा ला सुने बर लगत हे। लगत हे भैया। अउ दोनों हाथ जोड़ के कहे, गुरुदेव। हाँ। ये महाभारत के कथा के पहली मोला पांडव के वंश के नाम बता देतेव। वाह भैया। पांडव के कतेक वंश हे? हाँ। तेला महूँ जान लेतेंव। ये दे जी। तो गुरु वैशंपायन मुनि एक एक कर पांडव के वंश के नाम बताने लगे नानी। हाँ। राजा जनमेजय ध्यान से सुनत हे। हाँ। आप मन से भी मैं निवेदन करत हूँ कि ये पांडव के वंश के नाम ला जरा ध्यान से सुनो। अउ हो सके ना तो गिनती लगावत रहो कि पांडव के कतेक वंश हे। कृष्ण के पुत्र मारीच के पुत्र सुरसभा। हाँ। सुरसभा के पुत्र स्वयंभू। हाँ। स्वयंभू के पुत्र नक्षत्र। अच्छा। नक्षत्र के पुत्र बुध। हाँ। बुध के पुत्र नाहुष। नाहुष। नाहुष के पुत्र अनुपम। अनुपम। अनुपम के पुत्र सरजती। सरजती। सरजती के पुत्र प्रजामा। प्रजामा। प्रजामा के पुत्र भोज। भोज। भोज के पुत्र भरत। भरत। भरत के पुत्र माजमीन। माजमीन। माजमीन के पुत्र ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णु सुता। विष्णु सुता। विष्णु सुता के पुत्र सोमवंश। सोमवंश। सोमवंश के पुत्र शांतनु। शांतनु। शांतनु के पुत्र विचित्रवीर। विचित्रवीर्य। विचित्रवीर के पुत्र पांडु। पांडु। पांडु के पुत्र अर्जुन। अर्जुन। अर्जुन के पुत्र अभिमन्यु। अभिमन्यु। अभिमन्यु के पुत्र परीक्षित। परीक्षित। अउ परीक्षित के पुत्र हे राजा जनमेजय। जनमेजय हरि जी। ये दे भाई। वही राजा जनमेजय ला। हाँ। गुरु वैशंपायन मुनि सुनावत हे। हाँ भैया। महाभारत के कथा। वाह भैया। जरा ध्यान लगा के सुनावा। महाभारत की कथा सुनावा। सारी सेना इकट्ठा कर। ए भजनही। काय? ते महाभारत के कथा में वंशावली बताए। ता? तेला संचालक तोला पूछे रहिस कहूँ? नहीं हो। मैं कथों कर वंशावली बताथे, ते पूछे उछे रहिस का? मिसल विसल मांगे रहिस का? कहा। नहीं मांगे रहिस हो, मैं बता दे। त कोन कोन गनिस हे बहिनी? कोन कोन गनिस, कोनो दिखतिस ते पूछतेंव नानी। माइक वाला हमर सगा हे, गारी उरी मत देबे बिचारा। आँखी आँखी कर बारे रथे नहीं त लाइट लो। कोन कोन गिने हो? ए, मोला कहीं दिखत नहीं हे, जे मन गिने हो ते मन बताओ, के ठन हे चिल्ला के। त जूम करके देखना हो। सरी लट्टू ह बरत आँखी में, कदे कदे जूम करही कोनो। कोनो गिने हो? माता राम मन? माता राम मन नहीं गिने, पिता राम मन गिने हो। पिता राम मन गिने हो गा? बता देन जी, कोनो कोनो गने हो ते। गने हो भैया? नहीं गने हे कोनो। सब झन के याद राम टरक दे हे कथे। भात खाए बर। मैं बताओ के ठन हे? हाँ, ते नहीं बताबे का, तोर घर वाला ही बताए बर। नहीं, मैं ही बतावत हूँ। हाँ, बताओ। 23 वंश पांडव के बताई, अउ महाभारत गुरुदेव। 23 ठो वंश पांडव। वाह भैया। तो पूरा सेना ला इकट्ठा करके राजा दुर्योधन बड़ा प्रेम के साथ चर्चा करत रहे। वाह भाई। राजा दुर्योधन अपन भवन में बड़ा ठाट बाट के साथ बैठे रहे ना नहीं। हाँ जी। देखे चारों तरफ, अउ चारों तरफ नजर फैला के कहे सब सही में तो आगे। आगे ही। पर हे कुरुपति, आओ। द्वारिकानाथ ला खबर नहीं देव। नहीं दे ही भैया। तो आप एक काम करो, आओ। आज ही निकल जाओ। अउ नेवता देके बलराम कृष्ण ले आ जाओ। आ जाओ। तो चल के राजा दुर्योधन अपन घोड़ा रथ ला सजावे ना नहीं। सजाओ है। अब अपन घोड़ा रथ में बैठ के हाँ। द्वारिका बर प्रस्थान करे हे। करे ही भैया। टप टिप टप टिप घोड़ा दौड़ा। टप टिप टप टिप घोड़ा चला। राजा दुर्योधन पहुंच गे द्वारिका में। वाह भैया। ये तरफ द्वारिकाधीश राजा दुर्योधन ला आते हुए देख के, देख के। अब मार चादर तान के सो गे ना रे। सो गे भैया। अब वो देखिस तो कथे कन्हैया सोए हे। अब सोए नींद जगाना ठीक बात नहीं। नहीं। अइसे कहिके आगू डाहन एक ठन कुर्सी माढ़े रहिस। वाह भैया। कुर्सी ल खींच के पीछे में रख दिस। ये भजनही। काय? उही ला मैं तोला कहत हूँ वो। काय कहत हस वो? तोरो बर बिहाव हो जाही, त तोरो घर वाला सुते रही, तेन मत उठाबे। मैं काबर नहीं उठाहूँ? त सोए नींद जगाना ठीक बात नहीं, कहत हस नहीं ती इच्छा। मैं बतावत हों, भगवान के बात हरे तेला। त महूँ त इंसान के बात ला समझावत हों। झन उठाबे बहिनी, अउ कन्हूँ उठाबे, अउ तोला एक रापट कन्हूँ मार दिही, त फेर चाय ले तोर गाल ह लाल बाल हो जाही, कथों वो। मोला मारही कोनो तहन मैं देखत रहूं। त कइसे करबे भजनही? भाई, बदला नहीं लेबो का? एक तो अभी जे हमर संचालक भैया कहिथे झांसी वाली रानी थी। हाँ। कोनो मारही देखत थोड़ी ना रहूं मोला। अच्छा। त ते तोर घर वाला ल मारबे, ओकरे बर झांसी वाली रानी बने रहबे। तोला पूछथों। आई, देख ना भाई, हमर कना एक, इहे मन कलार समाज के मन कन्हो अपन घर वाला ल नहीं मारे, अउ ते कइसे मार डारबे वो? नहीं तो भले बता, नहीं, माइक वाला तोर बर लड़का खोजे हों कहाथे। नहीं, बेचारा ह अइसने माखन ढील ला थोरे मांगही। बड़ा ढंग के तहूँ हा। कोनो तो मांगही, कोनो नहीं मांगही त का होही, तोला निकाल दूं, तोरे बदला रही जाही। ए डोकरा ढाकरा ल कइसे करबे वो? वाह, डोकरा ढाकरा काय मतलब हे? बहू हे घर में, नाती हे घर में, कोन ला घर ले बाहर जाना हे? नाती ह मारही तोर छाती ल चाट। नाती मोर छाती नहीं मारे, तोर छाती ल मारही ना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ए नानी। हाँ। पहली बात तो काकरो घर वाला मारे नहीं, उसने उठाबे तेला। हाँ। अउ मारही तो मैं समझा के देखहूँ ना भाई, पहली वार्निंग दे जाथे। हाँ हो। एक एक हम नहीं मार दूँ, ओए। कोनो कोनो ल चेता दे रे बहिनी, मैं भले मार डारहूँ, मार डारहूँ या। अउ तुहू मन बिहाव नहीं होए ते मन तुहर घर वाला ल झन मारू कहिके। समझाए कर उसने, ते भले मारबे त मार लेबे, अउ शिक्षा देत हस, तोर बात ला कोनो धर लिस त। भजनही तो कहे ददा, मारे बर ते कले मारथव रे, अइसे कहिके। पहली पहली दई ददा मन कइसे कहय, बेटी, जात हस ते मरे निकलबे रानी, जिंदा मत निकलबे वो। अब के दाई ददा मन एक फोन करत नहीं, हाँ, मार के निकलबे, फेर मार के मत निकलबे। त फोन के माध्यम से कई झन ला सुने सुने, भजनही, इसलिए हमर नानी के बात ला धरो, मोर बात ला मत धरो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ये मोहन के मुरलिया मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। कान्हा तोरी बंसुरिया। मोहन के मुरलिया, मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। ये गिर कान्हा वृंदावन में बंसिया बजाएगा, बंसिया बजाएगा। ये गिर कान्हा कजली बनी धीनू ला जगाए, धीनू ला जगाए। हाँ, ये गिर कान्हा वृंदावन में रहस रचाएगा, रहस रचाएगा। ये गिर कान्हा ग्वाला घर की दही ला चुराए, दही ला चुराए। अरे राधा के रिझैया, मधुबन नाचे संगवारी, वृंदावन नाचे संगवारी। जय हो मोहन की मुरलिया, मधुबन बाजे संगवारी, मधुबन बाजे संगवारी। कान्हा तोरी बंसुरिया, मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। राजा दुर्योधन अपन पैर हिलाथे बइठे हे ना। बइठे हवे। सोए नींद जगाना ठीक बात नहीं की। अब ये तरफ ले बलधारी अर्जुन, हाँ? रथ घोड़ा दौड़ाते बड़ा प्यार के साथ पहुंचिस। पहुंचे हवे भैया। अउ जाके रुक्मणी ला पूछत हे, दीदी, हाँ। कन्हैया हे कहाँ? कहाँ हे? रुक्मणी कहे, भैया, अउ? सोए हे, अंदर में सोए हे। सोए हे। सुन के राजा दुर्योधन पहिली के बइठे हवय। हवय। अब ये तरफ बलधारी अर्जुन जब पहुंचे, जाके पैर के नीचे अर्जुन बइठिस हे नानी। हाँ। अउ मार अटियावत श्री कृष्ण जुड़ गे। भोला ला पूछे पार्वती, भोला ला पूछे। जी। अरे, तैं कतका बेर के आए हस? वाह भैया। अउ कइसे मोर पैर के नीचे में बइठे हस? बइठे हस। अर्जुन कन्हैया ला कहे, कन्हैया। हाँ। मैं अभीचे आए हंव, अउ आप जागे हो, आपे के दर्शन पाए हवंव गा। ये सब ला कोन सुनत रथे? दुर्योधन ह जी। राजा दुर्योधन सुन के कहे, "ये कन्हैया।" तब के दारी भगवान श्री कृष्ण जी लहुट के देखे, अउ देख के कहे, "कुरुपति, हाँ। अरे तहूँ आए हस? अच्छा। वाह, मैं कब के आके बइठे हंव, समझ गे ना? मोला करीब करीब 1 घंटा हो गे, वो अभी आए हे, अउ ओला कब के हस अर्जुन, कब के हस अर्जुन? मैं पहिली बइठे हंव, नइ दिखत हे का?" भगवान कहे, "दुर्योधन, हाँ जी। मोर चेथी डहर आँखी नइ हे। अच्छा। आगू डहर आँखी हे त अर्जुन भला देखे हंव। अउ तहूँ आगेस त तहूँ देख डरे। फेर एक ठो बात बता, तैं ये द्वारिका में काय करे बर आए हस?" ये भजनही। काय? उहीच ला मैं तोला कहत हंव। काय कहत हस? पाछू डहर ला लहुट लहुट के देखत रथस जी। तेकर ले दू ठन आँखी तोर चेथी डहर तहूँ लगा लेते का कहत हे? त दू ठिन के बात करथस। कइसे? एक दर्जन आँखी हे मोर चेथी डहर। ए दे, कते करे हो? नहीं, तोला नइ दिखत हो? नइ दिखत हे। ये सामने वाला मन ला दिखत हो, ये पूछ। सामने वाला मन नइ दिखत, त कोन ला पूछों का? सब दुरिहा दुरिहा में बइठे, सामने में ते एको झन नइ बइठे। नहीं त बोल का, मोला दिखत हो, एक दर्जन आँखी मोर चेथी डहर, ते मन बता सकथो भाई। कोनो ल नइ दिखत हे? कोई च ला नइ दिखत हे? ले मैं देखात हंव, जेला जेला नइ दिखत ते मन देखहू गिनहू। एक दर्जन मतलब 12 ठन भाई, जे मन नइ जानत हे ते मन ह। दू ठन ढोलक मास्टर के आँखी। आँखी। दू ठन झुमका मास्टर के आँखी। आँखी। दू ठन तबला मास्टर के आँखी। दू ठन बेंजो मास्टर के आँखी। दू ठन पेटी मास्टर के आँखी। अउ दू ठन नानी के आँखी। अच्छा। हो गे नहीं 12 ठन? अउ दू ठन तोर आँखी। मोर आँखी सन 14 ठन हो गे। सात दूनी 14, अउ तोर घर वाला के नाव रही बउदा वो। ये दे भाई। मोर घर वाला बीच में लाना जरूरी हे तोर बर? ये एकदम जरूरी वो। का करबे बहिनी, बर बिहाव नइ होहे तब तक कहि लेथंव। बिहाव होही तहन तो भन्ना भैंसा सन तोर घर वाला देखही त काला कहूँ। अच्छा। त? रहा ले, तोर गाड़ी में बतात हंव। हाँ, हाँ। गाड़ी में मत बताबे, काबर गाड़ी में बताबे त गाड़ी वाला मन सुन डारथे। अइसे का? त? ले घर में बताहूँ। ये दे भाई, 16 आना के 1 रुपया घर में बताए कर, जो बताना हे घर में बताते। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। दुर्योधन कहे, मैं नेवता दे बर आए हंव। भगवान अर्जुन के तरफ देख के कहे, अर्जुन। हाँ जी। तैं काय करे बर आए हस इहाँ? अच्छा। अर्जुन कहे, कन्हैया, महूँ तोला नेवता दे बर आए हंव। भगवान कहे, का बात के नेवता? हाँ। अरे, लड़ाई के तैयारी कर डरे हन। वाह भैया। अउ मैं ह सोचे हंव, हाँ, कि चल के कन्हैया ला नेवता दे देथंव। हाँ। बिना नेवता हिकारी के नइ आवे कहिके मैं तोर पास में आए हंव। भगवान कहे, बहुत सुंदर बात हे। हाँ। दूदी झन नेवता देवइया। हाँ जी। अउ दूदी झन नेवता देवइया। हाँ। फेर मैं तो एक के झन हंव। हाँ। त तुमन एक काम करो। का काम हे? मैं बंटवारा कर देंव। अच्छा। अपन अपन बारे ले। हाँ। जोन ला रुचि आही, जोन पसंद आही, हाँ, उही ला लेके चले जाहू। वाह भैया। दुर्योधन कहे, हाँ, बोल, का बोलत हस ते? भगवान कथे, एक काम करो। का काम हे जी? एक तरफ मोर पूरा सेना। वाह भैया। समझ गे ना? हाँ। अउ एक तरफ मैं अकेला। अकेला। अउ एक बात अउ सुन लो। का बात हे जी? कि कुरुक्षेत्र के मैदान में मैं भूल के शस्त्र नइ उठाऊं। नहीं चलाओ। जे जान पड़े तो लेगो, नहीं ते मोला छोड़ दे भैया, अउ सेना ला लेके चले जाओ। चले जाओ जी। सावन बिन बिजली ना चमके भैया, भादो बिन बरसा ना बरसे ना। सावन बिन बिजली ना चमके, भादो बिन बरसा ना बरसे ना। सावन बिन बिजली ना चमके भैया, भादो बिन बरसा ना बरसे ना। सावन बिन बिजली ना चमके भैया, भादो बिन बरसा ना। ये देख मुरारी के मन घबराए, वो सावन बिन बिजली ना चमके भैया। बोलो, कोन मांगही? कन्हैया के मन घबरावत हे। ला नहीं। हाँ। तोला ले जाके दाल भात खवाना हे का? ये दे भाई। अउ वहू में लड़न नहीं बोलत हस। अउ बिना लड़ने वाले मन मोला नहीं चाहिए का नहीं? वाह भैया। दुनिया कुछ हो जाए, मोला पूरा सेना चाहिए। हाँ। ये सब ला कोन सुनत रथे ना? अर्जुन ह भैया। सुनत हे अर्जुन ह। सुनत हे, वो अपन मन में का सोचत हे? का सोचत हे बहिनी? दुर्योधन। हाँ। ना राम नाम लीन हो। जय हो। ना कृष्ण नाम लीन हो। ये ले। तूने भरी जवानी में। दुर्योधन, अरे तैं कभू भगवान के नाम ले बर नहीं जानेस, कभू भगवान ला याद करे बर नहीं जानेस। आज वक्त में ओकर पास आए हस, तो भी ओला छोड़ के जाहूं कहत हस। हाँ जी। तैं कन्हैया ला छोड़ के सब चीज ला लेके जाए बर तैयार हस। तैयार ही। दुर्योधन, तोला पता नहीं हे। अरे तैं वो जगत पिता परमेश्वर ला छोड़ के जात हस, जेकर एक उंगली के इशारा में ये संसार के सेना अपन घुटना टेक के बैठ जाही। बैठ जाही, वाजिब बात हे भैया। दुर्योधन, तोर जैसे मूर्ख मैं अपन जीवन भर में नहीं देखे हूँ। तू डूब के मर जाते, तू डूब के मर जाते, तू भर पानी। ना राम नाम लीन हो, ना कृष्ण नाम लीन हो, तूने भरी जवानी में। डूब के मर जाते, तू भर पानी में। डूब के मर जाते, तू भर पानी। सामने में नहीं बोल सके अर्जुन ह। हाँ। काबर? काबर जी? सामने में कहूँ बोल देतिस, हाँ। त काली के होने वाले महाभारत आज ही हो जातिस। आज ही शुरू हो जातिस भैया। एकर सेती अपन मने मन में बखानत हे अर्जुन दुर्योधन। भगवान अर्जुन के तरफ देख के कहे, अर्जुन। हाँ। कइसे, अब तैं का करबे? का करत हस भैया? सेना ला तो पूरा राजा दुर्योधन लेके जाहूँ। लानत हे। अब तोर का विचार हे, तेला तैं बता दे। त अर्जुन कन्हैया ला कहे, कन्हैया, अउ मोला सेना अउ हाथी घोड़ा के कोई जरूरत नहीं। कोई जरूरत नहीं हे मोहन। मात्र मोला तोला चाहिए। तैं लड़े बर नहीं लड़ों कहिबे ना? हाँ। तभो ले मैं तोला लेगहूँ। लेके जाहूँ। करे बर कुछ नहीं करूँ कहिबे ना? हाँ। तभो ले तुही ला लेके जाहूँ। लेके जाहूँ भैया। अरे कहींच नहीं, बैठ के बोकर बोकर देखत रहूँ कहिबे ना? वाह भैया। तभो ले मैं तुहीच ला लेके जाहूँ। लेके जाहूँ भाई। हाथ जोड़ बिन करी। हाथी घोड़ा नहीं चाहिए। हाथ जोड़ बिन करी के बोला तो। हाथी घोड़ा नहीं चाहिए। घोड़ा नहीं चाहिए गा। ये दे भाई। सेना नहीं भाई। ये दे भाई। घोड़ा नहीं चाहिए गा। ये दे भाई। सेना नहीं भाई। ये दे भाई। मोर राजा बाबू नहीं चाहिए, नहीं चाहिए। ये दे भाई। हे कन्हैया, हे गिरधारी, हे मोहन, मोला सेना अउ हाथी घोड़ा के कोई जरूरत नहीं। कोई जरूरत नहीं है भैया। मात्र मोला तोला चाहिए। तैं मोर कुछु काम झन करबे कन्हैया, मैं तोला कुछु काम नहीं करवाऊं। वाह भैया। बस एक ठन काम ला मोर कर देबे। का काम है भाई? भगवान कहे अर्जुन। हाँ। एक तरफ कहत हस कहीं काम झन करबे। कहीं मत करबे। अउ एक तरफ एक ठन काम कर देबे घलो कहत हस। वाह भैया। बता रे भाई, का काम है तोला? अर्जुन कथे, कन्हैया, कोई ज्यादा बढ़ के काम नहीं देवत हे। काम नहीं। मोर रथ कर बागडोर संभाल लेना है। मोर रथ कर बागडोर संभाल लेना है। मोर रथ ला चलावे कर सारथी बन जाथे। मोर रथ ला चलावे कर सारथी बन जाथे। चले कोई फरक नहीं। नर अउ नारायण एकरे सेती माने गए हवे गा। कन्हैया अर्जुन के संग में जाए बर तैयार हो गए ना? हाँ जी। ये तरफ मार हंसत कूदत राजा दुर्योधन। हाँ। द्वारिका में जतना का नारायणी सेना रहिस। हाँ जी। ओकर संग में हाथी, घोड़ा, पालकी, शूल, मुद्गर, बाण, तरकस, अरे सब सब ले ले भागे। अउ ये तरफ भगवान श्री कृष्ण जी अउ बाणधारी अर्जुन। दो झन होगे भैया। दोनों झने बैठ के। हाँ। अउ रथ कुदावत कुदावत चलत रहे। चलत हे। अउ स्वर्ग लोक ले देव ऋषि नारद। हाँ। वहू जावत हे ना नी कपला नगर। अच्छा। कोन रथे कपला नगर में? माता द्रौपदी हे भैया। माता द्रौपदी करा जावत हे देव ऋषि। देव ऋषि जावत रहे। हाँ। अउ देव ऋषि ला कोन कोन जानथो? सब झन जानथे बहिनी, मोर छोड़े वो। ते नहीं जानस? नहीं, मैं नहीं जानूं। रहा तोला बताहूँ बाद में। हाँ। एतिक मन ला पूछन दे पहिली। हाँ, ले बता। कोन कोन जानथो देव ऋषि ला? एतिक मन नहीं जानो गा? कुर्सी में बैठे हो ते मन ला कहा तो नहीं जानो देव ऋषि नारद। जानथो? जानथस बाबा? कइसने भजन गाथे देव ऋषि नारद हा? सुनावत नहीं हे मोला। एकन जोर से बताओ। बहुत अच्छा भाई, एक बार ताली बजा दो हमर बाबा बर। दिखत नहीं हे कि काम चोरी मत करो, बने से बजाओ। श्रीमन नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण। नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेव। नारायण, नारायण, नारायण कहत कहत देव ऋषि नारद पहुंच गे कपला नगर। वाह भैया। अउ कपला नगर में जाके द्रौपदी करा देव ऋषि कहे, द्रौपदी, ये मैया। देख ले, तैं कहत रहे ना, मोर मोहन, मोर गिरधारी, मोर बनवारी, मोर प्रभु, सब बेकार हे। जहाँ दम हे वहाँ हम। आज भी यही काम हे। काम हे मैया। बड़े के काम ले बड़े देखथे द्रौपदी। अउ तुमन कइसनो हो, तभी छोटे हव। छोटे हव। श्री कृष्ण जी के बदन करिया नहीं हे। नहीं हे। अरे श्री कृष्ण के बदन करिया नहीं हे, ओकर अंतस काला हे तुहर खातिर। तुहर खातिर भैया। अउ मैं पहिली ले बता दे रहिथों ना, मोला चुगली करे हे कहिके मत कहिबे। काबर? काबर? मुरलीधर कन्हैया एके झन तुहर करा आवत हे। आवत हे। अउ उहू में, लड़ाई में, कुरुक्षेत्र के मैदान में भूल के शस्त्र नहीं उठाओं कहे। निहत्था रहूं, अर्जुन के सारथी बन के रहूं कहे। बस मान लिस द्रौपदी अर्जुन इकलौता आवत हे। अउ द्वारिका में जो नारायणी सेना रहिस ना, हाँ। ओकर संग में राजा दुर्योधन ला हाथी, घोड़ा, पालकी, सूंड, मुद्गर, बाण, तरकस सब दे दिस। कुछ नहीं हे, कुछ नहीं हे। कृष्ण जी आवत हे, दार भात खाना हे, हरि गुण गाना हे। द्रौपदी मैया सुनिस, क्रोध के मारे आग बबूला होगे ना नहीं। वाह भैया। कथे, आवन दे रे, आवन दे, मैं ओकर से बोलंव नहीं। कइसे भैया, ते पूछंव नहीं। तब कइसे लागथे ओला? वाह भाई। देव ऋषि कहे, हे भगवान, मैं कहीं गलती तो नहीं कर देंव, एला बता। ये दे मैया रिस करत हे। अतना क्रोध में माता द्रौपदी ला कभू देखे नहीं रहिस, ओकर आँखी लाल लाल बरत रहे। डर तो लागना च हे। अब मोरे कारण बरे भड़के हे। हाँ जी। मैं फंस जाहूं ता। देव ऋषि नारद डर्रावत हे। वाह भैया। अउ ये तो माता मन के थोड़ा स्वभाव च हरे। बाकी झन के नहीं जानों भैया, हमर नानी के बात ला बता देत हूँ। एक कनी कोनो कहीं कहि दिस नहीं, मतलब मोर तारीफ कर दिस, मोर बुराई कर दिस, पूनम तो करे हे, आने कर चालू हो जाए, मैं जानते हूँ, छरे इससे करते, उससे करते, बड़ बढ़िया, अंते तंते देखत रहिथे, जकर बकर रहिथे, उच्च करे। सीधा लमा देथे। भले पूछही नहीं, पूनम ते करे हस का? नहीं, नहीं पूछना हे। ए भाई नहीं। काय? ते अभी माता राम नहीं बने हस, तिहाँ ततका स्पीड में हवे तोर। अब माता बन जाबे त तो जांता म कस के पीसबे तइसे लागत। नहीं, वो मैं बतावत हों ते कइसे करथस तेला। हम तो जान डरेन ते बतात हस तेला, मस्त प्रशंसा करत हस। तब प्रशंसा के सही तोर आवाज एकदम हे बढ़िया तगड़ा हे। उही ला तो कहत हँव। हाँ। अब 1.5 साल होगे संग में घुमावत हस, त तारीफ करना तो बनथे कइसे? इसने तारीफ करना बनथे, चारी करत हस, तारीफ। चारी नइ करत हों, तारीफ करत हों। हमर नानी कतना स्पीड में एक संग गोठियाथे कि बतावत हों मैं। हाँ, हाँ। मैं चारी वारी नइ करत हों, त काकरो। सही बात, एक नंबर, राइट पॉइंट रिपीट। त कइसे मैं बतावत हों, कहा त तारीफ करत हों तो। इसने मस्त गोठियाथे नानी ह। त तोर तारीफ करे के मारे देहे आथे मोला वो। त बने हे ना, कनो भोगा। त? हर मंच में तो तारीफ करे बर लागी हे। हाँ, त हर मंच में करबे त हम पाक रेंगाबे अब। नहीं, गाड़ी धर के नइ घूमबो सीधा। तब ढकेल गाड़ी। हाव, हाव। माता द्रौपदी जब कहिस ना, हाँ। मैं ओकर से बोलँव नहीं, बतियाँव नहीं। वाह भैया। भगवान ध्यान लगा के देखे, कहे जउँहर हो। ये दे भैया। ये अर्जुन। हाँ? बस दादा, इहें रोक दे, मैं आगू नइ जाँव। आगू नइ जाँव भाई। अर्जुन कहे, काबर नइ जास? काबर? मैं आगू नइ जाँव भाई। भाई। ते घर में जा, धर्मराज द्रौपदी सहित। द्रौपदी जब आरती धर के आही, हाँ। अउ इहें ले मोला परघा के लेगही। लेगही। तब तुँहर घर में मैं जाहूँ। अर्जुन कथे, जउँहर होगे। ये दे भैया। कस कन्हैया, आन दारी बिना ब्रेक के गाड़ी कस उड़ात उड़ात आ जावस। आ जावस। अउ देख, खाए बर दे, पिए बर दे, ये होगे दीदी, वो होगे भाई, वो होगे बुआ। अउ आज जब मैं तोला लड़ाई बर नेवता दे बर चल देंव, हाँ। त तोला परघइया चाहिए। चाहिए। ठीक हे, ठीक हे, मैं जाके बता देत हूँ। जाके अर्जुन घर में धर्मराज भीमसेन नकुल सहदेव ला कहने लगे, "भेरी नंगारा बजाओ, बजाओ, फूल धरो।" द्रौपदी कोंटा में खड़े होके देखत रहे। अब ये द्रौपदी, जल्दी आरती ला सजा ना, वो तो भाई लाए बर जाना हे। हाँ, हाँ, हाँ। चिटपोट नइ करिस माता द्रौपदी। ये दे भैया। द्रौपदी, हाँ। सियार में तोर भैया एके झन खड़े हे। खड़े हे घाम में। आरती ला जल्दी सजाओ, लाए बर जाओ। द्रौपदी कइसे कथे ना? का कथे? हमला का करना हे? भैया, चाहे कोनो आय, जेला लाना हे तेला आओ। अउ जरूरत हे ओला मत दस्तर में तो। खड़े हे कोन? दांत ला चाबथस का भजनई? मैं नइ चाबत हों, मैं बतावत हों कथों त भाई। अइसे कह। त मैं मंच में खड़ा हों, मैं कुछु नइ करँव, मैं बस बतात जाथों, भीम अइसे करथे, द्रौपदी अइसे करथे, वो अइसे करथे कहिके। अच्छा। मैं कुछु नइ करँव, मैं बस बतात जाथों। त ये कंगू दांत ला चाबे असन करे त मैं कथों खीर खुरा जाही कहिके। चाबथस का भजनई कि पूछ पारे में आ। नकली नइ लगवा लों। अइसे कह। त द्रौपदी मैया किहिस, हाँ। मैं घर में आरती ले लूँ, सुभद्रा आरती ले लूँ। अर्जुन कहे द्रौपदी, हाँ। सुभद्रा ला बलाए रहते त मैं तो उही ला लेगतेंव। तोला काबर मनातेंव? काबर मनातेंव वो? तोला बुलाए हे तेकर सेती तो तोला मनावत हों का? मनावत हों भैया। नइ जाँव कहिके द्रौपदी। अउ अर्जुन चलिस ना। तहां धर्मराज भीमसेन नकुल सहदेव सब चले गे। भगवान देखत लाइन से आवत पांडव मन। धर्मराज आवत हे। आवत हे। धर्मराज के पीछू में भीम आवत हे। आवत हे। भीम के पीछू में अर्जुन आवत हे। आवत हे। अर्जुन के पीछू में नकुल आवत हे। आवत हे। नकुल के पीछू में सहदेव आवत हे। आवत हे। आके लाइन से खड़े होगे पांडव। खड़े होगे भैया। भगवान अर्जुन ला कही, अर्जुन। हाँ। द्रौपदी कहाँ हे? ये दे, जेला बला रहे हो ते नइ आहे जी। अर्जुन कहे, कन्हैया, हाँ। मैं नइ जानों भाई, ते का करे हस, तोर बहिनी काबर रिसा हे? रिसा हे। आँव नहीं कहत हे। भगवान कहे, देख अर्जुन, हाँ। ओइसने बात हे त महूँ नइ जाँव। नहीं जाने वाला। द्रौपदी जब तक ए करा नइ आही ना, महूँ ए करा ले नइ जाँव। नहीं जाँव। वो जिद्दी हे त का होगे? महूँ ओकर भाई हरों। ये दे भैया। महूँ जिद्दी हों। हाँ। नकुल गए सहदेव गए, यहाँ तक कि धर्मराज द्रौपदी मनाए बर गिस ना नहीं। हाँ। फेर द्रौपदी मैया नइ आइस। नहीं आइस भैया, घर में रही। अउ जब चारों भाई से नइ आए ना कोई ह। हाँ। चाहे द्रौपदी ल बुलाए बर हो, चाहे दुर्योधन ल, कोई दुनिया ल बुलाए बर हो। चारों भाई से जब नइ आए तब पारी आथे गदाधारी भीम के। अच्छा। ओकर कर तो दूनों तरीका हे। तरीका। प्यार से बुलाही एक घाव, दू घाव। हाँ। नइ आही त गदा म दिस। प्यार से नहीं त मार से। सोझ में नहीं, टेरगा में। फेर आही। हाँ। भीम गदा ल धर लिस अउ कहे, मैं जाऊँ का कन्हैया? भगवान कहिथे, बस मत जाबे ददा, ते चुपचाप बइठे रह। नहीं जी, हम जाबो, जात हन, ते कइसे करता? भीम। हाँ। ते जाबे, द्रौपदी ल कहीं कहि देबे। नहीं, नहीं कहूँगा। अरे भाई, मैं कभी कहीं कहे नहीं होते, मैं द्रौपदी के दुर्गति। हाँ। ते कुछ बोलबे त मोरे पति ल मोरे खिलाफ भड़का के भेजे कही। ते नहीं। मैं जाहूँ कन्हैया। नहीं भीम, ते चुपचाप बइठ जा रे भाई। अउ जाबे त मुश्किल हो जाही मोर बर। तेकर ले ते चुपचाप बइठे रह। मोला जान देना जी, सना नना, मोला जान देना जी, सना नना, अमर देना, मोला जान देना, सना नना, अमर देना, मोला जान देना। कइसे अंते तंते गाती हे दई। आप नहीं जानती है भाई। काला नहीं जाना। इसका काला नहीं जानत तो बता ना देते हैं। नहीं जानत तेकर सेती गा दे बहिनी। हे गुस्सा कर लेस या। अब भाई नहीं जानत तो लगाबे इसने धर्म मंच में। हाँ। गुस्सा नहीं करूँ तो का करूँ? तोला बता तो भजनही। बता। ते पहली शुरुआत तक कैसे कहे हस? कैसे कहे हूँ? आजा सा ना ना ना। केहे धुन नी केहे सिया? केहे हो ना। त एक ठन नाम तो कन्हैया के सना नना हे वो। ओकरे सेती सब भजनही मन बिना सना नना के, बिना ओकर तना नना नहीं। त जब तक सना नना नहीं कही ना, तब तक शुरू नहीं करे। सब भजनही भाई, एक के झन के बात नहीं। एक ठन नाम कन्हैया के सना नना हे। ओकरे सेती किहिस भीम, मैं जात हूँ जी सना नना, मोर देरी हो जाही, तेकर ले मैं जात हूँ। अई बने करेस बता देस ते। ना, पूछथस ते बतात हूँ गा, नहीं पूछत ते काला बताहूँ भाई। हव गा। पहिली तभो बता दे रहतेस ते नहीं लागे रहतिस। नहीं भजनही, बताए बात बने होथे। आदमी हा पूछथे तेला बताए लागथे वो। ऐसे का? ले अब पूछत जाहूँ दादा। ता, मैं नहीं जानूँ, तेला ते बताबे गड़ी। अच्छा? ता? मोला तो 1.5 साल होए, ते 20 साल हो गए, कैसे नहीं जानस ते हा? तभो समय समय परिवर्तन होत रथे भजनही। ऐसे का? बताए लागथे बहिनी, ते ज्यादा पढ़े लिखे हते, अंग्रेजी वर्ड वाली अस या। नहीं? अउ हम कहाँ के छत्तीसगढ़ी, कहाँ के रहे रे नोनी वाली अस। अउ ते कहाँ गई थी? ये त तोर ले, ले, बता दे। हाँ, तोर दूसरा हे, मोर दूसरा हे। भीम कहे कन्हैया मोला जावन देना। अच्छा। मैं सही में कुछ नहीं कहा। हाँ। अउ द्रौपदी ला तुरंत धर के आ जा। आ जाओ। भगवान कहे जा। हाँ। कुछ दूर गिस जाके भीम कहे, ये कन्हैया। हाँ। एक ठन मोर बात सुन। का बात हे जी? यदि कहूँ धोखाधड़ी में साले के गारी दे दूँ तो चलही नहीं। ए भजनही। काय? ओमन काय काय नाता रिश्ता बनत रहिस हे? एमे साले भी कहत रहिस हे। मैं नहीं जानस वो। नहीं जानो तब पूछ परे हों। हाँ ले बता देथों। भगवान हा भीमसेन के साले। साला। अउ भीमसेन हा भगवान के भांटा। ए दे। काय हा? ढोलक मास्टर हा वही कहथे। काबर वही कहथे? भांटो के हे तेकर सेती। तो कैसे वही कहत होते मैं? तो कैसे? अब भांटो के हे तब बेचारा सुन्ना देख के वही कह दिस। तब भाई मैं कोनो को पर्सनली थोड़ी ना कहे हूँ। तो कोन के हे? भांटो ढोलक संचालक ला? मैं बतावत हों रे दादा, भीमसेन हा भगवान के भांटो हे, भगवान भीमसेन के साला हे कहे के। ए भजनही। काय? भर्री ढोलक मन ला कही देबे, कुछ फरक नहीं पड़े। काबर बताओं? दू ठन ऑप्शन हे, ओमे कैटेगरी वाला। काय कैटेगरी, काय ऑप्शन हे? मेछा हे जतका ते मन ला सब झन ला कही देबे भांटो। अउ जेकर मेछा नहीं हे ते मन ला कही देबे। तो दोनों के देख के मतलब होथे का वो? मतलब एक ठन हे, मतलब क्वालिटी दूसरा हे। काबर? ओमन एक कनी कुंवारा बागी रही, मेछा नहीं हे ते मन हा, हैं? ओमन ला ते भांटो मत कबे, जानबूझ के मत कबे। काबर? कहाँ जाथो जीजा? अउ जतिक मेछा वाला हे नी, ते मन ला, कहाँ जाथो भांटो? त ओमन का कही? जाने? का कही? ये सारी तोर बर गजब मया, ये सारी, ये सारी, ये सारी।